بسم الله الرحمن الرحيم. رب يسر ولا تعسر وتمم بالخير وبك نستعين يا فتاه رب زدني علما. ب ألف باء ب ب بب ب ب بب ب ب بت ب ت بट ب से बस ब जीम बज ब चीन बच ब है बख ब है बख ब दाल बद ब दाल बद ब जाल बज ब रे बर ब अड़े बड़ ब जे बज ब जे बज बेसीन बस बेशीन बश बेस्वाद बस बेस्वाद बस बेतोए बत बेजोए बस बेआइन बा बेगाइन बग बेफे बफ बेकाफ बक बेकाफ बक बेगाफ बग बेलाम बल बेमीम बम बेनून बन बेवबू बेकी बी बेये बे